वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम्, तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम्। बाष्पवारि परिपूर्णलोचनम्। मारुतिं नमत राक्षसान्तकम्। या देवी सर्वभूतेषु ममतारूपेण संस्थिता। नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। आँखों में आंसू बहते हैं मेरे, जब याद आती है माँ, जब याद आती है माँ। करूँ जिंदगी भर मैं माँ की नमन बंदगी। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। ओ हो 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 हो। ओ हो हो हो। ओ। ममता की मूरत है माँ, माँ को कभी न भूल जाना। ममता की मूरत है माँ, माँ को कभी न भूल जाना। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। ममता की मूरत है माँ, माँ को कभी न भूल जाना। ममता की मूरत है माँ, माँ को। ममता की आंचल सुख का है सागर, चरणों में संसार है, चरणों में संसार है। जिसने भी जाना माँ की वो महिमा, उनका बेड़ा पार है, उनका बेड़ा पार है। अगर माँ न होती ये जग में, तो हम तुम कहाँ। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। ममता की मूरत है माँ, माँ को कभी न भूल जाना। ममता की मूरत है माँ, माँ को कभी न भूल जाना। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान भी पूजता है। एक ऐसी वो माँ ही तो है, जिसे भगवान याद बहुत आते हैं गुजरे जमाने, भूख सह के हमको खिलाई अपनी माँ ने। उम्र भर माँ तो दर्द सहती है, अपने बच्चों को सुख देती है। माँ की यही जिंदगानी है, माँ की यही जिंदगानी है। सियावर राम चंद्र शंकर हरि ओम। श्री राम। जय राम। श्री राम नतोऽहं रघुवंशनाथम्। बारि बारि वर माँगहूँ हरषु देहु श्री रंग। पद सरोज अन पावनी भगति सदा सतसंग। बोलो लखन श्री रामचंद्र की, उमापति महादेव की, गौरी सुत गजानंद की, छत्रपति हनुमान की, बोलो रे भाई सब संतन की, बोलो शंकर भगवान की। मानव के कल्याण बर रामचरित मानस के आयोजन पावन ग्राम धनोरा के चंदन माटी, इहाँ के समस्त देवी देवता, राम अनुरागी संतजन, अगाध भव्य मंच ला सजइया समस्त विद्वान जन, बुजुर्ग सियान, समस्त माता बहन, गुरतुर भाखा बोली मा सबके मन ला रिझइया परम आदरणीय संचालक गुरुदेव जी और समस्त ज्ञानी जन, आप सबके श्री चरण में सुर समागम मानस परिवार मावली पारा, उत्तर बस्तर कांकेर की ओर से कोटि कोटि नमन। आज भव्य रूप में रामचरित मानस और पहिली घांव तुंहर गांव आए के हमला मौका मिले हे, अतिक बड़े संत के दर्शन करे के अवसर मिले हे। कहिथे, जब तक के जीवन में सत्संग ना हो तो संत के दर्शन दुर्लभ होथे, और संत के दर्शन वही जगह मिलथे जहां सत्संग होथे। और जब तक जीवन में सत्संग ना हो दाई, तब तक के विहंग रूपी मोह नी भागे कथे। एकरे सेती जीवन में सत्संग होना चाहिए। आदमी के पास में यदि कोई शंका है, आदमी के पास में यदि कोई संदेह है, तो आप सत्संग में जाके सुनो, संदेह दूर हो जाता है। भगवान शंकर पार्वती ल किहिस कथे, पार्वती, राम कथा सुने से मन के विकार भागथे, राम कथा सुने से मन के जो मैल साफ होथे, अउ वो सत्संग के माध्यम से। आज भगवान शंकर पार्वती के साथ सत्संग करत हे ना, राम कथा के बखान करत हे। अउ जेकर जीवन में सत्संग नहीं है, ओकर जीवन सब बेकार है। आदमी कथे नहीं, हमन जियत हन। कोई कहे मैं 60 साल होगे जियत हूँ, कोई कथे हम 70 साल होगे जियत हन, कोई कथे मैं 80 साल होगे जियत हूँ, कोई कही 100 साल होगे जियत हूँ। ला पूछ कइसे जियत हन, त बताही, खावत हन, पियत हन, बस जियत हन कथे। वास्तव जीना तो सत्संग के साथ जीना चाहिए ना। आप जानत हो, राजा सबर के बेटी सबरी, सबरी के बिहाव होइया रहिस हे। राजा सबर देखिस कथे, हाँ, सबरी अब बाढ़ गे हे, शादी करे के लइक हो गे हे, अच्छा से राजकुमार खोजहूँ किहिस भील राजा हे। अब भील राजा हा भील राजकुमार खोजिस कथे, शादी माड़ गे। संझा किन होइस कथे, सबरी रहे ते बाड़ी डहन गिस कथे। अब बाड़ी डहन गिस कथे ता देखिस कहे तो बखरी में बिक्कट जानवर बंधा रहे कथे। सखी कथे, सखी, ए जानवर काबर बंधा हे कथे। त नहीं जानस राजकुमारी, हाँ, तोर जे दिन बरात ही ना, इही जानवर ला मार के खवही कथे। सबरी कथे, ना, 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 ना। मोर बिहाव में काकरो हत्या हो, अच्छा नहीं है। मोर कारण काकरो के हत्या हो जाए, ये ठीक नहीं है। आधा रतिया के बेरा सबरी निकल गे। मतंग मुनि के आश्रम में जाके, जहां मतंग मुनि कथा कहाय, उही कना एक पेड़ रहिस हे, वो पेड़ में सबरी चढ़ गे। अउ सबरी चढ़े के बाद पहाय नहीं रहे कथे, अउ सबरी उतर जाए कथे, अउ साफ सफाई कर डारे कथे वो जगह ला। बिहाने चेला मन उठे कथे, अउ चेला मन उठ के देखे कथे, पूछे कथे, "ते करे हस जी?" "हाँ, मैं नहीं करे हों।" "त ते करे हस?" "नहीं, मैं नहीं साफ करे हों ना।" धीरे धीरे भनक पड़िस कोन ला? मतंग मुनि ला। मतंग मुनि जानिस कि कोई इहाँ हे, जेहा हमला दिखाई नहीं देथे। हाथ में जल धरिस कथे अउ जल धर के किहिस, अगर कोई भूत परेत होबे ते उतर जा, या कोई अउ जिनिस होबे ना त तेहा इही कना दिख जा, निते ये जल के भस्म हो जाबे, किहिस कथे। उही समय सबरी धीरे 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 पेड़ ले खाल्हे उतरिस कथे। गुरुदेव, ना मैं भूत नो हों, ना प्रेत नो हों, ना मरी नो हों, ना मसान नो हों। मैं राजा सबर के बेटी सबरी आंव। मैं हा आपके आश्रम में आए हों, आपके कुटिया में आए हों। मोर बिहाव होवइया रिहिस गुरुदेव, मोर बिहाव में कई जानवर के हत्या होने वाला रिहिस हे, एकर सेती मैं ओ घर ला छोड़ के आ गेंव। का करबे बेटी? कथे, मैं साधु संत के सेवा में जाना चाहत हूँ, जीवन में सत्संग करना चाहत हूँ, भगवंत के भक्ति करना चाहत हूँ, बस अतकी चाहत हूँ। मतंग मुनि किहिस, ठीक हे, रोज के साधु संत के सेवा बजाए सबरी मैया, अउ रोज के राम कथा सुने, सत्संग में बइठे रोज के। एक दिन मतंग मुनि कथे, बेटी सबरी, ए शरीर ला त्यागे बर जात हूँ मैं हा, ए शरीर ला त्यागे बर जात हूँ, अउ आत्मा परमात्मा में लीन होही। ते बस ए आश्रम में रबे ना, एक दिन इही डेहरी मा भगवान राम अही तोरी कुटिया मा कथे। सबरी सब्र करबे, एकरे सेती सबरी एक दिन सब्र करते रिहिस हे, अउ एक दिन राम भगवान ओकर कुटिया में आ गे। एकरे सेती केहेन सबरी, जे जीवन में सब्र करे ओकरे नाम सबरी। जे जीवन में सब्र करे ओकरे नाम सबरी, अउ अब्बड़ गोठियाथे तेकर नाम लबरी, अउ जे बिकट खाथे तेकर नाम खबड़ी, अउ दुकान में मिलथे तेकर नाम सोयाबीन बरी, अउ जो सब्र करे ओकरे नाम सबरी। सबरी सब्र करिस, भगवान आगे। तो जीवन में सत्संग होना चाहिए, तभी तो ईश्वर के प्राप्ति होही, तभी तो मोक्ष पा सकथन, तभी तो परम गति पा सकथन। साहूकार घर नेवन्निन बहू आ रहय, अउ नेवन्निन बहू जानथो दाई हो, अतिक धुरिहा ढांके रथे। एके झन छोड़ देन, जा खूंटा म झपा जाय, ततका जोर से ढांके रथे। आधा साल होही तहन मांग ह दिखत हे, साल भर बीतिस तहन फलाना बहुत हाव कथे नहीं। साहूकार घर नेवन्निन बहू आ रहय, दू झन साधु मन कथे, चलो तो नेवन्निन बहू आहे, शिष्टाचार जानथे कि नहीं जाने, पढ़े लिखे हावे कि नहीं हावे, कहि के गीन कथे। अउ जब गीन कथे ना, त साहूकार देखिस कथे, मगन हो गे, "आव, आव, आव, संत जी, आव, बइठो, बइठो," किहिस कथे, बइठे ल पानी दिस कथे, बहुरिया ल बलइस, "बहुरिया, पानी लेके आवो।" संत मन आहे किहिस कथे, बहुरिया पानी लेके आ गे। पानी लेके आइस, पाँव धोइस अउ पाँव धो के जात रहिस, ततकी जान एक झन संत पूछिस कथे, "कस बेटी, तोल के साल चलत होही वो?" ओ नेवन्निन बहू कथे, "मोला कहे महाराज, हव, मोला 5 साल चलत हे," किहिस, ओकर दिमाग खराब हो गे। नेवन्निन बहू ल कहीं 5 साल चलही वो, 17-18 के बाद शादी होथे। ये एकदम अड़ही ल मांगे हे का साहूकार, पढ़े लिखे नहीं हे का? त ये बता, तोला 5 साल चलत हे, त तोर ससुर ला वो? हमर ससुर ला कहे महाराज, हव, हमर ससुर ला 3 साल चलत हे, कहि दिस कथे ले। दांत उरझर गे तेला 3 साल कथे। एकदम अड़ही हे साहूकार, एकदम अड़ही हे, पढ़े लिखे नहीं हे। अपन उमर ला नहीं जाने, 5 साल कथे, तोर उमर में चुंदी कान पाक गे तेला 3 साल कथे। त ये बता, तोर ससुर ला 3 साल चलत हे, त तोर सास ला वो? हमर सास ला कहे महाराज, हव, ओला 2 साल चलत हे, कहि दिस कथे। त तोर सास ला 2 साल चलत हे, त तोर पति ल वो? हमर पति ल कहे महाराज, हव, ओ जनम नी ले हे, कहि दिस कथे। साधु मन कथे, एकदम अड़ही हे, एक आध दिन ते नमक मांगबे त मिर्चा देख मार डारही। साहूकार कथे, बहुरिया, जरा बता दे मोला, किहिस कथे। हाथ जोड़िस अउ कथे, संत जी, मैं बाकी जियेंव ना, ओ सब बेकार हे। जो मैं जिंदगी जियेंव ना, ओ सब बेकार हे। 5 साल होइस हे मैं संत के सानिध्य में जाके सत्संग करत हंव, भगवान के भक्ति करत हंव। एकर सेती वास्तविक उमर मोला 5 साल चलत हे। मोर ससुर जतना जीस ना, वो सब बेकार हे। 3 साल होइस हे मोर ससुर ला सत्संग करत, भगवान के भक्ति करत। एकर सेती वास्तविक मोर ससुर के उमर 3 साल चलत हे। मोर ससुर सन मोर सास 2 साल होइस हे जात हे सत्संग में। एकरे सेती वास्तविक मोर सास के उमर 2 साल हे। अउ मोर पति जनम ए पर से नी लिस, केहेंव संत जी, मोर पति कभी सत्संग में जाए बर मुड़ी नी उठाए, एकर सेती जनम नी लिस, केहेंव कथे। साधु मन पाँव धर लीन कथे, ते संत अस वो कथे, ना, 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 मैं संत बनना नहीं चाहूँ, मैं तो संत के सेवा करना चाहत हूँ। तो जीवन में सत्संग हो जाए तो ये जीवन मंगलमय हो जाथे कथे। जहाँ सत्संग हो जाए ना ये जिंदगी में, तो ओकर किस्मत अच्छा हे। आपके पावन ग्राम धनोरा में अगाध संख्या में संत समाज उपस्थित हे अउ उपस्थित के बीच में राम कथा में परोसे के प्रयास हे। मोर आवाज जहाँ तक के जात हे, वहाँ तक के राम कथा श्रवण करइया संत समाज ला कोटि कोटि स प्रणाम हे। कथे दाई हो, आदमी के गोठ ला आदमी नी सुहाय कथे, पर ये राम कथा हे, बड़ा मिठास लागथे। काग भसुंड जी जब गरुड़ जी के साथ बात करिस राम कथा ना, तो बड़ा मीठा होगे कथे। जबकि काग भसुंड कौआ का एक करकसा आवाज, कौआ का आवाज जीवन में कांव कांव, पर वही मुख से अगर राम कथा निकलिस कथे, तो बड़ा मीठा लगे कथे। पार्वती मैया भगवान शंकर ला किहिस कथे कि भोलेनाथ, इतना मीठा हे राम कथा, अतका मीठा हे, जे जीव पान कर ले ना, ओकर जीवन मीठा हो जाए, अतका मीठा हे। सुंदरकांड के चर्चा हे, सुंदर, सुन ले, धर ले, अंदर कर ले, ओकरे नाम सुंदर। अउ कोन सुनिस, कोन धरिस, कोन अंदर करिस? समस्त बेंदरा मन हा समुद्र के करार में खड़े रहय, सीता के पता लगाना हे कि ये सुंदरकांड हे ना जी, सब सुंदर हे। यहाँ तक के वहाँ के समुद्र सुंदर हे, जतका बानर मने भलवा हवे त सब सुंदर हे। अउ जे हनुमान जी सीता के पता लगाए बर जही, वो तो अउ सुंदर हे। अउ जे सीता मैया जेकर चोरी हो गे हे, ओला लाने बर जही, पता लगाए बर, सुधि लगाए बर जही, वो माता तो जगत से सुंदर हे। एकरे सेती किहिन सुंदर, सुंदर अंदर। समस्त बानर सेना सकलाय रहय। जामवंत कथे, कोन जही लंका? सब झन कथे, नहीं, हम आधा बीच जा सकथन। कोई कथे, मैं थाहा नहीं लगा सकों, तब का करन? अरे, मैं हा अभी सिहनहा हो गे हूँ, एकदम बूढ़ा हो गे हूँ। जे समय मैं जवान रहेंव ना, ओ समय जब मैं जवान रहेंव, जवान रहेंव ते समय ना, वामन अवतार में राजा बलि के यहाँ भगवान नारायण गे रिहिस ना, जब विशाल शरीर बढ़िस ना धरती मांगे बर, ओ समय में सात घांव परिक्रमा करे हों, पर अब मैं नी सकों, सियनहा हो गे हों कथे। ओतका जोर से थाह लगा नी सकों मैं कथे। उही समय अंगद जी खड़े हो गे कथे, मैं जाऊं का कथे, पर एक चीज हे, मैं जा बर जहूं, पर वापसी के गारंटी नहीं हे किहिस कथे। जामवंत कथे, कइसे वापसी के गारंटी नहीं हे? अभी भी रावण के बेटा अक्षय कुमार जियत हे, जहूं तो नी बांचों मैं कथे। सब झन देखिन, जामवंत जी महाराज किहिस कथे, हे अंगद, ते हमर राजकुमार जी, तोला नी भेजन किहिस कथे। सबो दिखत रहय, पर उही समय हनुमान नी दिखत रहय। जामवंत कथे, सबो दिखत हे, हनुमान नी दिखत हे। जी देखिस कथे, तो वहां डिड़वा असन में बइठे रहय हनुमान जी। गिस कहे जामवंत हा, ए हनुमान, ते कइसे इहां चुपचाप बइठ दे हस? ते जब छोटे रहे त सूर्य लील डार रहे, त तोर बर लंका जाना कोन में बड़ा भारी हे? काबर ते छोटे रहे त लीले रहे। ए सुरता ला ना, ए सुध ला हनुमान जी ला बतइस कथे, त हनुमान के वो बल के सुरता आगे कथे। हनुमान जी खड़े होइस कथे, है जामवंत क्या कहते हो, जाकर बादल पे गरजूं मैं, पहले लंकेश्वर को मारूं या लंका उल्टी कर दूं मैं। ते काय कथस जामवंत? सीता के पता लगाना हे का? हाँ। लंका ल अइसे रोटी असन पलर देंव का किहिस कथे। जामवंत के करेजा कांप गे कथे। जामवंत कथे, हनुमान, संपाति बताए हे ऊंहचे सीता हावे कहिके, अउ तें ह लंका ल रोटी असन अइसे पलट देबे, त सीता के भीतरी हो जाही, कोन ला खोज के लानबे किस कथे। तुम इतना करहु तात तुम जाई, तुम केवल लंका में जाकर माता का पता लगा लेना, आवश्यक समझो तो कुछ बल रावण को भी दिखला देना। देख हनुमान, जात हस ना, बीच में कहीं छेंक छांक, बीच पातर सीतर चमका देबे कथे, ताकि रावण ला भाव मालूम हो जाए। एक मुटका म अतका हे, त 18 पदुम बानर के मुटका म कतका हे। जइसे धान के भाव मालूम होथे ना, ओसने रावण ला ओ मुटका के भार के मालूम हो जाए। हनुमान जी प्रणाम करिन कथे, अब मोला बिदा देव। जब प्रणाम करथे, प्रणाम करके हनुमान जी बने उचान असन देखत रहिस, जाके छलांग मार सकव। अब एक ठन पर्वत में जाके चढ़िस कथे। अब पर्वत में जाके ओह कूदत रहय। अब कूदत रहय त देखत हे कि वो पर्वत घलो अंदर जात हे, समुद्र के भीतरी जात हे वो पर्वत ह। त हनुमान कूदत रहय, भगवान राम देखथे, हाँ, हनुमान सीता के पता लगाए बर जात हे। अउ ये पर्वत ह नीचे डहन धसत हे। असने करके हनुमाने ह भीतरा जाही त कोन खोजे ल जाही? त राम जी संभारिस कथे। राम जी हनुमान जी संभारिस कथे। अउ जय श्री राम किहिस अउ छलांग मारिस कथे। जब छलांग मार के उड़ते उड़ते जात रहिस, ततकी जान मैनाक पर्वत हनुमान जी के रस्ता ला विश्राम करे बर खड़े हो गिस कथे। काबर समुद्र किहिस कथे, मैनाक, जेकर पिताजी पवन देवता तोर रक्षा करे हे, ओकर बेटा कहाँ जात हे? लंका। एक काम कर हनुमान, ते विश्राम करे बर ओ जगह दे कथे। काबर वो मैनाक पहिली कहाँ हे भाई, पहिली पर्वत मन के पांख रहय कथे, पांख रहय कथे, बने मैदान में उतरे त बन जाय कथे, अउ काकरो घर में उतर जाय में चपका जाय कथे। त एमन उज्जटी करे ल धरे कथे, काकरो घर में जा घलो उतर जाय कथे। एला देखिस नारद ह, नारद देखिस तहन जइस कथे इंद्र कना, गए देवराज, वो तो गए पर्वत मन उज्जटी करत हे। अरे दूसरा जगह मार जाथे, समझ आ जाथे, काकरो घर ला जाके चपक देथे, चिक्कन चपका जाथे, इतना उज्जटी करत हे मन। इंद्र देखिस कथे, वज्र द्वारा कुदइस कथे, सब पर्वत के पांख ला काट दिस कथे। एक ठन मैनाक पर्वत बांचे रहिस हे। मैनाक पर्वत गोहार लगइस कथे पवन देवता ला, तोर शरण में आए हंव, मारबे ते, तारबे ते। काबर इंद्र पूरा वज्र द्वारा पांख मन ला काटत हे, मैं आपके शरण में आए हंव। पवन देवता अपन वेग द्वारा समुद्र के करार में लेगे रहिस कथे। वही समुद्र कथे, हे मैनाक, जेकर पिताजी तोर रक्षा करे हे, ओला सुस्ताय ल दे दे। बीच में मैनाक हनुमान जी ल किहिस कथे कि हे हनुमान, तोर पिताजी पवन देवता मोर रक्षा करे हे, तो मोरो कर्तव्य हे, लंबा यात्रा हे, एक काम करहू, इहाँ विश्राम कर लेव, तहन जहू किहिस कथे। हनुमान जी कथे, ना, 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 आपके धन्यवाद हे आप ला, मोला विश्राम करे ल केहे तेकर बर धन्यवाद हे, पर राम काज किन्हे बिना मोहि कहाँ विश्राम, राम के कारज किए बिना मैं विश्राम नहीं करों। हनुमान तहि परसा, हनुमान जी पहिली पांव परिस कथे, मैनाक ला पहिली पांव परिस कथे, ओकर बाद प्रणाम करिस कथे। काबर पांव परिस? भगवान शंकर ह हिमाचल राज के दमांद हे। भगवान शंकर हिमाचल राज के दमांद हे, त हिमाचल पर्वत हे। अब पर्वत पर्वत भाई भाई, त मैनाक घलो हिमाचल के भाई होगे, त भगवान शंकर के का होगे? कका ससुर। अउ हनुमान जी रुद्र अवतार हे, त ओकर कका ससुर होइस, त पांव परिस ओला। अउ दूसरी बात, प्रणाम करिस। तब पवन देवता ह जे मैनाक के रक्षा करे हे, अउ मैनाक के रक्षा करे हे, त जे ह रक्षा करे तेला पालक कथे। जे हा रक्षा करे तेला पालक कथे, यानी कि पिता समझ। त मैनाक हा बड़े होगे, हनुमान जी छोटे होगे, त हनुमान जी के बड़े भैया हे, एकर सेती मैनाक ला प्रणाम करिस। अउ कका ससुर मान के पांव परिस कथे। हनुमान जी कथे, अब मोला बिदा दे। राम काज कीन्हे बिना मोहि कहाँ विश्राम। जय श्री राम कहते हुए आज हनुमान जी लंका की ओर कूच करत हें। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की जय। सियावर राम चंद्र की जय। चार दिनों की चांदनी, चार दिनों का मेला, आना है जग में अकेला, जाना है जग से अकेला। कर लो भजन श्री राम के, चलो राम सिया राम भजो, राम सिया राम भजो, राम सिया राम भजो, राम सिया राम भजो। ला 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 ला। ला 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 ला। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, मेरे राम तू बता, तू कहाँ है छुपा, मेरे राम तू बता, तू कहाँ है छुपा। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है, हाँ, ढूंढता है। कोई ढूंढे काशी मथुरा, कोई तीरथ धाम में। कोई ढूंढे काशी मथुरा, कोई तीरथ धाम में। कोई ढूंढे मंदिर मस्जिद, कोई चारों धाम में। तू है कण कण में, तू है कण कण में, इनको नहीं पता। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है, हाँ, ढूंढता है। है कण कण में, इनको नहीं पता। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता। मेरे राम तू बता, तू कहाँ है छुपा, मेरे राम तू बता, तू कहाँ है छुपा। दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, दीवाना ढूंढता है तेरा नाम पता, ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है, ढूंढता है। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी जात हे। लंकापुरी म हनुमान जी निकले। जब लंकापुरी बर हनुमान जी निकले रहय ना, त समस्त देवता विचार लगे, कथे कि हनुमान कहाँ जात हे? त लंका, गिरि त्रिकूट में बसे वो लंका, जिहाँ राज करे राजा रावण। मुट्ठी भर ला कब्जा करके अत्याचार करे रावण। रतिहा के रंधना, दारू कंधना, हाड़ा मांस के साग अउ भात कथे ले। एक आध दिन राक्षसीन मन ह भाजी साग रांधे कथे, राक्षस मन ला दे कथे नहीं खाय ला। त पूछे कथे, "आज तिहार हे का वो?" अइसे कहिके। त रोज के मांस मदिरा खात हे, तेला एक दिन भाजी साग देबे, तिहार असन लागी नहीं। भई जे रोज के चटनी संग खात हे, एक दिन ओला आलू बरी दे दे भला। वो पूछिस, "आज तिहार हे का?" अइसे कहिके। तब वो लंका में हनुमान जी जात हे। अउ वो लंका में कइसन जा सकथे हनुमान जी, त ओकर परीक्षा लिया जाए। समस्त देवता विचार लगे, कथे, "चलो परीक्षा लेथन, त कोन ला भेजन?" त नहीं, सुरसा नाम अहिन के माता। सुरसा, सुरसा जो नाग माता हे, ओला भेजेंगे कथे, "जा तो परीक्षा लेबे।" हनुमान जी कहीं फेल हो जाही, त लहुटा देबो, का मतलब लंका भेजे से? हनुमान जी के सामने में सुरसा पहुंच गे कथे। जइस कथे सुरसा देखिस हनुमान जी ल, "हाँ, आज अच्छा भेजे हे ब्रह्मा जी, मोर बर अच्छा भेजे हे भोजन, आज मैं पेट भर खाहूं," अइसे कथे। हनुमान जी कथे, "तहूं दाई अस, अउ महूं दाई के पता लगाए बर जात हंव। एक काम कर माता, मोला सीता के पता लगान दे, अउ लगा के आहूं, आहूं तहन ते खा लेबे," कथे। सुरसा कथे, "हनुमान जाबे ते आबे, जे काल के गाल में फंसे रही, तेह कहीं वापस आही वो? जही त वापस नहीं आए। जंगल में मान लो ते शेर अमराय हा, अउ शेर ल कबे कि महाराज मोला एक कनी घर जान दे, घर जाहूं तहन आहूं, ते खा लेबे, तो जा कही का, नहीं छोड़े कोनो।" सुरसा कथे, "हाँ, मैं नहीं छोड़ों तोला।" हनुमान जी कथे, "नहीं मानस दाई, त ले खा ले," किहिस कथे। हनुमान जी जइसे किहिस कि ते खा ले, ओतकी जान ना सुरसा रहय ते 4 कोस के मुहूं ल बढ़ा दिस कथे। हनुमान जी ओकर से दुगुना बन गे कथे, 8 कोस के शरीर बढ़ा दिस कथे। सुरसा रहय ते 16 कोस के मुहूं ल बढ़ाइस कथे। त हनुमान जी ओकर से दुगुना 32 कोस के शरीर बढ़ा दिस कथे। उही ल अच्छा कथे, "गोठ गोठ में गोठ बाढ़े, किनवा म बाढ़े कान, जस जस सुरसा बदन बढ़ाए, तस बाढ़े हनुमान," कथे। ओसने करते करते दोनों में बहुत जोर से बड़ा छोटा, बड़ा छोटा हो, बड़ा बड़ा होत होत ना, सुरसा रहय ते इकट्ठा 16 योजन के मुहूं ल बढ़ा दिस कथे। अउ जब 16 योजन के मुहूं ल बढ़िस कथे, त हनुमान जी कथे, "ठीक हे," किहिस, नानचिक बन गे कथे, टुप ले निंगिस कथे अउ निकल गे कथे। "माँ, मोला बिदा दे," कथे। सुरसा कथे, "कइसे हनुमान?" "नहीं माँ, मैं तोर मुहूं म गेंव, पर ते नी खाय त मैं का करहूं," किहिस कथे। "तोर मुहूं म गेंव मैं हा, पर ते नी खाय त का करहूं," किहिस। एक झन हा सगा आय रहय जी, अउ सगा आय रहय त ओ सगा ह संझा किन अमरे रहय। त घर वाले देखिस कथे, सगा आहे कहिके, बकरी डहान ले लानिन कथे, मुनगा आलू बरी रांधिन कथे। अउ सगा ल खाय ल दिस कथे, ले सगा बइठो कहिके। अउ जानत हो मुनगा आलू, मुनगा ल जानथो दाई हो। का साग हो, अइसे कबे त रिवर्स फॉरवर्ड कथे दाई मन। अउ ददा मन ल कबे त ओपन क्लोज कथे। निंगा निकाल, निंगा निकाल, ओपन क्लोज। तब सगा ल खाय ल दिस कथे, मस्त खाथे सगा ह। एक डहान मुनगा ल धरिस कथे, अउ तितरिस कथे, फेर दूसरा डहान ला धरिस कथे, फेर तितरिस कथे, अउ जसने तितर के मढ़ात रिहिसे कथे, ओतकी जान ओ बीच के बीजा ह नजर पड़ गे। ओ खवइया कथे, कइसे भीतरी नइ गे रे बीजा कथे। ओ बीजा कथे, मोर गलती थोरे हे रे खवइया, तोर मुंह म गेंव ते नइ खाय त मैं का करहूं कथे। तोर मुंह म गेंव ते नइ तितरे त मैं का करहूं कथे। हनुमान जी समझ गे कि वास्तव में हनुमान जी बल और बुद्धि के निधान हे। काबर दोनों चीज हे हनुमान कना, बल भी हे अउ बुद्धि भी हे। अउ जेकर पास बल रथे ना, ते एक बार ठगा जाही, पर जेकर पास बुद्धि रथे ना, वो काल के गाल से भी बच जाथे। सुरसा किहिस कि हनुमान, वास्तव में तोर पास में बुद्धि हे और बल भी हे। कथे नहीं, जेकर पास बुद्धि नहीं हे, वो काल में जाके फंस जाथे, जेकर पास बुद्धि हे, वो काल से भी बाहर निकल जाथे। केछवा ल जानथो, केछवा ल दाई, केछवा, केछवा के शरीर हा, ओकर जो हाथ हे, पैर हे ना, ए हा स्प्रिंग सिस्टम हे। ओकर जो पैर हे, स्प्रिंग सिस्टम हे, बटन चपक दिस, गोड़ हाथ बाहर, बटन चपक दिस, गोड़ हाथ अंदर। केछवा रहय ते बटन चपकिस, गोड़ हाथ बाहर, तुतु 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 रेंगत रहय। ओतकी जान बघवा भुखाय रहय, अइस देखथे, एकाध ठन जीव होतिस त अच्छा होतिस, नी खाहों त भूख लागत हे, अइसे कहिके बघवा देखत रहय। ततकी जान केछवा बटन चपकिस, गोड़ हाथ बाहर, बाहर तुतु तुतु रेंगत रहय। बघवा कथे, नानमुन जीव हे तइसे लागथे, एको कनिक पेट ह शांत होही कहिके दौड़त गिस कथे। अउ जसने बघवा गिस, वइसे पंजा मारिस कथे। केछवा रहय त बटन चपक दिस, गोड़ हाथ अंदर। बघवा अइसे धरिस कथे, अलथाक अलथाक देखिस कथे, या, एला जानवर होही कहत हों, दू रंग के पथरा हे, खाल्हे डहन पीला, ऊपर डहन करिया कहिके मढ़ा दिस कथे। फेर बघवा अपन जगह म आगे, केछवा फेर बटन चपकिस, गोड़ हाथ बाहर, फेर तुतु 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 रेंगिस। बघवा कथे, पथरा रेंगही कइसे? हो सकथे उसनिंदहा म ओसने दिखत होही। ओ बघवा ओसनेच करे जाय अउ फट ले मारे, अलथाक अलथाक देखे। केछवा कथे, बघवा गाल में फंसे हों भगवान, अक्कल दे किहिस कथे। बघवा अइसे धरे रहय, अइसे कलथात रहय। ओतकी जान केछवा कथे, सुनत महाराज। बघवा कथे, गोठियाथे घलो का रे पथरा ह, कोई मढ़ा दे का मंत्र मार के कथे। बघवा मढ़ा दिस कथे। केछवा किहिस, सुनत महाराज हो, मोर शरीर इतना ठोस हे, तुम जंगल के राजा, अक्कल नइ हे काहू, पानी में लेगहूं महाराज, तहन फिजो फिजो खाहू कहि दिस कथे। बघवा ल अक्कल बता दिस कथे। बघवा कथे, अच्छा अक्कल बताइस रे। लेगिस कथे, पेड़री भर में नी पीजे कहि कनिया भर में लेग के छोड़ के मढ़ा दिस कथे। बघवा अपन जगह म आगे। ओ तो पानी करार में गिस तहन केछवा छू। ओ डहर ले मंगर आत रहय। ओ मंगर आत रहय, एती ले केछवा जात रहय, दोनों झन मितान बंधे रहय। मंगर हा देखिस केछवा ल तहन कथे, कहाँ जा रहे मितान कथे। बस इही डहन घूमत रहेंव मितान कथे। ते कहाँ जात हस? त नहीं, मैं एकादशी उपास हों, फरहर के व्यवस्था देखत हों कथे। केछवा कथे, तरी तरी मुंह फार के जाबे, ऊपर डहन मुड़ी ल मत देखाबे, नित गड़बड़ हो जाही, तोर फरहर के व्यवस्था हो जाही। अब ओती मंगर के आती होगे, बघवा कथे फिजिस होही कहिके बघवा के पता लगाती होगे। मंगर के मुंह में बघवा के मुड़ी गिस तहन तो मंगर खींच लिस कथे। केछुआ कथे, मोला अक्कल नहीं देते भगवान, ते आज मैं काल के गाल में फंस जा रहतेंव। एकरे सेती जेकर पास अक्कल हे, वो काल से भी बच जाथे। हनुमान जी के पास अक्कल हे, एकरे सेती वो काल से भी बच गे। एकरे सेती सुरसा किहिस कि हनुमान, राम काज सब करिहौ तुम बल बुद्धि निधान, अउ आसिस देइ गई सो हरषि चले हनुमान। सुरसा ल विदा मांगिन कि मैया, अब मोला जान दे, काबर बहुत देरी हो गे हे, अब मोला जान दे। हनुमान जी विदा मांगथे, जेकर नाम हनुमान, जेला मान ना अभिमान, तेकर नाम हनुमान, जेकर संसार लगा सके ना अनुमान, तेकर नाम हनुमान। हनुमान जी विदा मांगिन, काबर अष्ट सिद्ध नव निधि के दाता, अइसन हनुमान जी, जे आठों सिद्धि के परिपूर्ण होने वाला हनुमान जी, ओकर कोन बाल बांका कर सकथे? आज हनुमान जी राम के बल पे, जेकर ऊपर राम के कृपा हे, वो लंका में डंका बजाथे, आवन पीला बत्ती संकेत करथे। भैया, आप सबो ला मकर संक्रांति के हार्दिक शुभकामनाएं, नवा साल के हार्दिक शुभकामनाएं। और आप अति बड़े भव्य मंच सजाए हो, कथे छोटे छोटे से, जब छोटे रूप से बड़े बढ़थे तो बड़े बढ़े के बाद में एक भव्यता रूप धारण कर लेथे। आज की मानस के आयोजन, मानस के महायज्ञ 22 तारीख के ये भव्यता रूप लिही, अइसन आपके ग्राम में, आपके ग्राम धनोरा में भव्य मानस गान होथे। आप सबला बहुत बहुत धन्यवाद। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की जय। आप सबसे निवेदन, एक बार हाथ उठा देवव। जय जय श्री राम। तब ले कतको झन उठाएच नहीं। क्या जोश है, क्या जोश है, क्या मदहोश है। कई लोगों ने हाथ उठाए, कई लोग अभी भी बेहोश हैं। राम कथा जगाए कथा है भैया। जय जय श्री राम। आवन एक प्यारा से भजन के बाद ये मंच से सादर विदाई। बोल शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले, गले उल्लंब्य लंबितां भुजंग तुंग मालिका। डमा डमा डमन निनाद वडमर्वयम्, चकार चंड तांडवं तनोतु नः शिवः शिवम्। जय हो। भोले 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 भोले। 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 महादेवा शंभू। महादेवा। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। सपना दा रखवाला हो शिव जी, डमरू वाला जी, डमरू वाला ऊपर कला। ओम नमः शिवाय। महादेवा तेरा डम डम डमरू। ढम बजता जाए रे। सियावर राम चंद्र की जय। मंगल कामना और आशीर्वाद की जोरदार तालियां आ रही है हमारे सुर समागम मानस परिवार मौलीपारा कांकेर के इन साथियों का। आपकी प्रस्तुति, आपकी उपस्थिति के लिए आयोजन समिति और समस्त ग्रामवासियों की ओर से आपको ढेर सारी शुभकामनाएं, ढेर सारी मंगल कामनाएं और बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आइए, आप और हम जुड़ रहे हैं विदाई, स्वागत विदाई के लिए आदरणीय शिवलाल साहू जी और